तेजस्विनावधीतमस्तु
व्यासाक नमस्कारो मनान व्यासाक वंदन करता मनान व्यासाक वंदन करता सगलो संसारो ज्ञानाचो उजवाडो दिल्लिले वेद व्यासाक नमस्कारो श्री वेद व्यासाक नमस्कारो पराशरात्मजो सत्यवती पुत्रो विष्णुलो अवतारो पराशरात्मजो सत्यवती पुत्रो विष्णुलो अवतारो परम भागवतो शुकलो बापुसु महाभारतकारो ज्ञानाचो उजवाडो दिल्लिले वेद व्यासाक नमस्कारो श्री वेद व्यासाक नमस्कारो एकरूपान असिलित वेदांग व्यासो व्यस्त करता व्याकरणान वेद व्यास मोडो व्याकरणान वेद व्यास मोडो नाव जगातु वरता नाव जगातु वरता ज्ञानाचो उजवाडो दिल्लिले वेद व्यासाक नमस्कारो श्री वेद व्यासाक नमस्कारो काशीमठाचे आराध्य देवा व्यासवरदायका आशीर्वादुदि वेदनायं संस्थाननायका ज्ञानाचो उजवाडो दिल्लिले वेद व्यासाक नमस्कारो श्री वेद व्यासाक गगनपर्यन्ता पवित्र हरिद्वारातु मंदिर व्यासाले कंठानंदो रात्रि संसारातु रात्रि संसारातु ज्ञानाचो उजवाडो दिल्लिले वेद व्यासाक नमस्कारो श्री वेद व्यासाक नमस्कारो मनान व्यासाक वंदन करता
होय हंगा चौक मगले हंगारा पाय तुम्ही अशा कुलदेवदास प्रसन्नावरदा भवंतो सुमुख शेगदन दशकमुल उजकर्ण गहालंबोदर शिवगुणादिभः धूम्रगतगुणाद चौपाल चंद्रो गजानः द्वादशेतानामानि पडेशुण्याथपि विद्यारम्भविवाहि च प्रवेशेन्द्र गमेरदा संग्रामेषु वकारेषु शुक्लां प्रदर्म विष्णुं शशिवर्णं जलवजं प्रसन्नोदं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सदामुचितोसरासरे सर्वगणसंगणाधिपतये नमः सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वासाधके शरणे त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते सर्वदा सर्वकारेषु नास्तेषां मङ्गलं मेषां भगवान् परं हरिः तदेव लग्नं सदं तदेव ताराबलं चन्द्रबलं देव विद्याबलं देवबलं देव हेग्रेवस्वरामि यत्र योगेश्वर कृष्णत्रपार्थोदनुद्रः तत्र श्रीविजयो भद्रध्वान् इति मम सर्वेष्वारम्भकारेषु श्रीभुवनेश्वराः देवादिशन्द्रसिद्धिं ब्रह्मेशार्जनार्दनाः ओं श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः ब्रह्मा सरस्वतीभ्यां नमः वायुहरदिभ्यां नमः उमा महेश्वराभ्यां नमः शचिबृन्दराभ्यां नमः क्षेत्रपालाय नमः वासपुरुषाय नमः अभयंकराय नमः त्र्यंबकाय नमः पवित्रभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः स्थानादेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः प्रारंभकाले निर्विघ्नमस्तु शुभं शोभनमस्तु इष्टदेवता कुलदेवता प्रसन्नावृता भवन्तु विज्ञानोज परिपूर्णान्तर्मायाण्डकोशमस्तुलाभं तर्काभेदमिति सर्वपूर्वागिर्वाणविज्ञानमानतोऽस्मि रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय सीतायापतये नमः उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं हृदमुखं सिंहं भीषणभद्रं कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः हस्तद्वेन कमले धारयन्तीं सुलीलयाहारसंयुक्ता लक्ष्मीं देवीं मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठवातात्मनेवान्तरितमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि ब्रह्मान्तागुरुः साक्षात् देवं श्रीपतिः संस्थानाराध्य वासरघुपती नरसिंहालकी तशेंची सर्व गुरुचरणांतो मुख्य प्राणालकी प्रार्थना करून घेवचे तशेंची पट्टाभी रामचंद्रालकी प्रधान जावन आमगेले संस्थानाचे आराध्य देव प्रधान मूर्ती सगळे सन्निधानातून देवालय प्रार्थना करून घेवची देवा कसं एक आमगेले काशी मठ संस्थानाचे एक कीर्ती शिखर जावन घेवन आमगेले समाजात गौरव उन्नत होऊन दिवन घेवन आमगेले समाजाक एक स्थानमान हाण दिला तसले सद्गुरु सुधींती स्वामेले जन्मस्थळ हे जन्मस्थळांतू स्वामेले तत्वळे आगमन की चातुर्मास की तशेंची तांगेले षष्ठब्दी कार्यक्रम के सगळं तो करून घेतला
कसं काही कालप्रवाह आणतो कसं काही मस्त चढून झालाय जलारीचे पुन्हा गतवैभव देऊ का हरिगुरु कृप हे पेंटा जाऊ का हे स्थळांतो जाता जात कसं नाही जे का अपराध जलल असता ते सर्व तुम्ही दूर करू का म्हणलं विशेष प्रार्थना हांगाचे महाजना दवरून घेऊन विशेष अनुष्ठान यागादी करून घेऊन प्रार्थना केलें त्याचे फल म्हणला म्हणजे तुम्ही हांगा येऊ तशें जालें हांगा येऊन घेऊन त्यानंतर हे संवत्सराचे एक वसंतोत्सव हांगा तूं करून घेतास परमात्मा तुगेले दय जाऊ का म्हण घेवन स्वाम्यान विशेष कृपा दवरून घेवन आमगेले समाज बरें जावन आसूं का आमगे एक आदर्श आसूं का आमी केलेलो अपराध क्षम जावं का म्हण घेवन आमगेले एक वैदिक विधानांत सांगितलं तसलें एक पट्टाभिषेक म्हण घेवन देवाला एक उत्सव करून घेवन आमी देवाक सगळ्यांनी मेळून घेवन देवाक एक पूजन करचें आनीक पट्टाभिषेक म्हणलें कार्य केलें जाल्यार तांचो एक संकल्प म्हणून की आमगेले गांव आशिल्लें कसं नेरिश्ट आमी नेणतना जणतना केलेलें इतिहास जाल्यार तें सगळें दूर जावं का आमकां सुभिक्ष मेळका बरेंपण जावं का आमगेले संतती वाडून वचूं का श्री रामान पट्टार वयसून घेवन सगळे भारताक मर्यादे रक्षण करून दिलें तशें जी आज आमगेल्या गांवांत देवा पट्टाभिषेक सेवा आमी करताय ताजेन करतना आमकां जावं जालें सर्व अपराध क्षम करून दिवन घेवन केवल रामनामान करतना कसकसल दोश सगळं दूर जाला म्हणटाना ते रामान पट्टाभिषेक जाल्लें तो राम पट्टार विराजमान जाल्लो सिंहासनारूढ जाल्लो स्वाम्यान येवन घेवन ताका प्रसन्न पूज करून घेवन संतोश जावन घेवन गांवांत संतोश दिल्लो म्हळ्यार तसले एक कार्यक्रम आयचो थोडी देवाला प्रार्थना करचें सर्व आबाल वृद्ध हे गांवचे मेळ घेवन वैदिक मेळ प्रार्थना करता ती सायंकालांत ते पट्टाभिषेका अंग जावन घेवन जावं तसलें शोभा यात्रा उत्सव त्यानंतर पट्टाभिषेका कार्यक्रम जाताना विशेष अभिषेक क्षीराभिषेक हें सगळें करून घेवन त्यानंतर देवाक राजोपचार म्हणाल ते अष्टावधान सेवा इत्यादी अर्पण करून घेवन त्यानंतर सन्निधानान येवन घेवन देवाक आरती इत्यादी करता देवा हें तुवें प्रितीन स्वीकार करूं का चंदायन करून घेवं का आबाल वृद्धांनी संतोष पावून म्हण जावं का मात्र न्ही हे हांगा वसंतोत्सव जाल्लो मस्त कार्य आमगेले कडेन स्वाम्यान खरयलें ताजेन करताना हे गांव आशिल्लें कसं की उणेपण आसा तें देवान दूर करून दिलें हे देवळांत जावं का जालें बरेंपण मेळ्ळें म्हणल्यार तसलें किर्ती मात्र न्ही तत्तवळी संसाना देवान हांगा घेवन बसचें हांगा देवालय अर्चना पूजन जावची मुखार सून घेवन कसं न्ही तसलें एक न्यूनता ह्यान केलें देवान तत्तवळी हांगा येवन घेवन हांगा बैसून घेवन महाजनाल सेवा स्वीकार करून घेवं का आमगेलो समाज म्हणलो हे एर्नाकुळमांत आशिल्लें न्ही देवाली धर्मा सेवेन तो ना संसाना सेवेन मागशें गेलेलो ना ती कसं की जाल्लें आसतलें जलारीची आमगेले भाग्यान के दुर्भाग्यान के जावचे सगळे भाग्यम बलती सर्वत्र नविद्या नच पौरुष म्हणटाना आमगेले कसलेंय पौरुष ना कसलेंय चल ना तुगेले इच्छा आसता तें चलता तें दुखून घेवन ते इच्छेक आमी बद्ध जावन घेवन देवा लागीं तुगेलेचें मार्गदर्शना तुगेले दयेन आतां पुनरुद्धारण जतास म्हणून संतोष तें उद्धार करून दिवन घेवन गुरुशरणाचेरी तशेंच संस्थानाचेर चलचें विशयांत हे गांवतल्या सगळ्यांक जावं जाल्यार भय भक्ती प्रिती वाडोवन दिवन उत्तरोत्तर सर्वांनी मागयलें चांगपणां तुवें अनुग्रह करूं का जाल्यार नेणटाना कसलें केलेलें आमगेलें आसा मनुश्य आमगेलें मी जाल्यार कसलेय दोश आसा तें सर्व तुवें क्षम करून दिवन घेवन मुखार सर्वांक तंतनी मागयलें तसलें चांगपणां आसा तूं अनुग्रह करून दिवन बरें खंयचे लोक आहा म्हण देवाला प्रार्थना करून घेवं का खला दवराय ताट भज मन
हरे राधा कृष्ण हरे राम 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 सीता राम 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 हरे राम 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 सीता राम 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 हरे राम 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 सीता राम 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 हरे राम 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 सीता राम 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 राम
ಫಾಸ್ಟಸ್ಲೇ धनी में गेलो रामचंद्रु आवये गुदासु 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 भजतल्यांकरक्षो रामु में गेले होड विश्वासु भजतल्यांकरक्षो रामु में गेले होड विश्वासु धनी में गेलो रामचंद्रु आवये गुदासु धनी में गेलो रामचंद्रु आवये गुदासु हृदय मंदिरांतु श्रीरामु कर्तवासु हृदय मंदिरांतु श्रीरामु कर्तवासु मासु पाळु भक्तात्मा मन जोतो नासु हृदय धनी में गेलो भक्ति रूपी कवन कोर्चो ये नमक त्रासु श्रीरामलो दासु मुणुक एत्तमक्कवासु भक्ति रूपी कमल कोर्चु निनामक्कदासु धनी में गेलो रामचंद्रु आवये गुदासु धनी में गेलो रामचंद्रु आवये गुदासु भजतल्यांकरक्षो रामु में गेले होड विश्वासु भजतल्यांकरक्षो रामु में गेले होड विश्वासु धनी में गेलो रामचंद्रु आवये गुदासु नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाचे पांडुरंग नाम
नामदेव कीर्तन करी प्रेम भरधाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करी प्रेम भरधाचे पांडुरंग जनाभागी मणे देवा बोलो अभंग जनाबाई मणे देवा बोलो अभंग नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाचे पांडुरंग अभंग बोलता कीर्तनी व्यंग ओटवाला अभंग बोलता कीर्तनी व्यंग ओटवाला प्रेमाची आचंते देवा नाचू लागल प्रेमाची आचंते देवा नाचू लागल नामदेव हरी नामदेव हरी हरी नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाचे पांडुरंग नाचक हरी नाचक डोलक देवाचा गळल पीतांबर नाचक हरी नाचक डोलक देवाचा गळल पीतांबर सावध होई देवा ऐसे सावध होई देवा ऐसे बोले कबीर नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाचे पांडुरंग नामायाचे जनी लोळे संताचे पायी नामायाची जनी लोळे संताचे पायी जन्म मरण पासूनी मुक्त करी के विठोबाई जन्म मरण पासूनी मुक्त करी के विठोबाई नामदेव हरी हरी नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाचे पांडुरंग जनाबाई मणे देवा बोलो अभंग जनाबाई मणे देवा बोलो अभंग नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करी प्रेम भरनाचे पांडुरंग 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 वनमाली वासुदेवा मनमोहन राधा रमणा वनमाली वासुदेवा मनमोहन राधा रमणा मनमोहन राधा रमणा मनमोहन राधा रमणा मनमोहन राधा रमणा मनमोहन राधा रमणा
शङ्कुचक्रधर वैजयन्तिधर शङ्कुचक्रधर वैजयन्तिधर शङ्कुचक्रधर वैजयन्तिधर पीताम्बरधर गोवर्धनोधर पीताम्बरधर गोवर्धनोधर तुलसीमाला शोभित गण तुलसीमाला शोभित गण तुलसीमाला शोभित गण तुलसीमाला शोभित गण गरुडगमन हरि पंकजनाभा गरुडगमन हरि पंकजनाभा गरुडगमन हरि पंकजनाभा गरुडगमन हरि पंकजनाभा विठ्ठलाये रे पंढरीराया विठ्ठलाये विठ्ठलाये रे पंढरीराया चंद्रभागे तिरियुभावि देवरि चन्द्रभागे तिरियुभावि देवरि चंद्रभागे तिरियुभावि देवरि चन्द्रभागे तिरियुभावि देवरि करकतावरी रंगशिलेवरि करकतावरी रङ्गशिलेवरि करकतावरी रंगशिलेवरि करकतावरी रङ्गशिलेवरि महाद्वारी गरुडवारिणी महाद्वारी गरुडवारिणि महाद्वारी गरुडवारिणी महाद्वारी गरुडवारिणि विनवीनाथ जनार्दन स्वामी विनवीनाथ जनार्दन स्वामी विनवीनाथ जनार्दन स्वामी विनवीनाथ जनार्दन स्वामी विठ्ठलाये रे पंढरीराया विठ्ठलाये रे पंढरीराया विठ्ठलाये रे पंढरीराया विठ्ठलाये रे पंढरीराया विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल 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 विठ्ठल पांडुरंग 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 माय समेत पांडुरंग मूर्ति की जय कलियुगवरदुतो वेङ्कटनायको पालक हंचो हागुणगायको कलियुग वरदुतो वेंकटनायको पालको हंसो हागुणगायको कलियुगवरदुतो वेङ्कटनायको पालक हंसो हागुणगायको कलियुग वरदुतो वेंकटनायको पालको हंसो हागुणगायको शेषचलाचेरी कर्ता निवासु शेषचलाचेरी करता निवासो दोषतो हरता
ಶರಣದಾಯಕ ಭಕ್ತ ಪರಿಪಾಲಕ ಶರಣದಾಯಕ ಭಕ್ತ ಪರಿಪಾಲಕ ತಾರಣ ಕರಿಯಂಕ ಜಗತ್ ಸಂಚಾಲಕ ಶರಣದಾಯಕ ಭಕ್ತ ಪರಿಪಾಲಕ ತಾರಣ ಕರಿಯಂಕ ಜಗ ಸಂಚಾಲಕ ಹರಣ ಕರಿ ದೇವ ಪಾಪಾಂಚಿ ರಾಶಿ ಹರಣ ಕರಿ ದೇವ ಪಾಪಾಸಿ ರಾಶಿ ಹರಿತು ವೆಂಕಟಪತಿ ಅವಿನಾಶಿ ಹರಿದು ವೆಂಕಟಪತಿ ಅವಿನಾಶಿ ಹರಿತು ವೆಂಕಟಪತಿ ಅವಿನಾಶಿ ಕಲಿಯುಗ ವರದುತೋ ವೆಂಕಟನಾಯಕು ಪಾಲಕು ಅಂಸೋ ಆ ಗುಣಗಾಯಕು ಕಲಿಯುಗ ವರದುತೋ ವೆಂಕಟನಾಯಕು ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ ಹರ ಹರ ಬೋಲೆ ನಮಃ ಶಿವಾಯ ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ ಹರ ಹರ ಬೋಲೆ ನಮಃ ಶಿವಾಯ ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ ಹರ ಹರ ಬೋಲೆ ನಮಃ ಶಿವಾಯ ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ ಹರ ಹರ ಬೋಲೆ ನಮಃ ಶಿವಾಯ ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ
अयोध्यान्तुवत रामलल्ल देवस्थान श्रीरामचन्द्राले पालरूप प्रतिष्ठन् अयोध्यान्तुवत रामलल्ल देवस्थान श्रीरामचन्द्राले बालरूप प्रतिष्ठन् अयोध्यान्तुवत रामलल्ल देवस्थान पौषमास शुक्ल पक्ष द्वादशी तिथि अभिजित मुहूर्तानि प्राण प्रतिष्ठन पौषमास शुक्ल पक्ष द्वादशी तिथि अभिजित मुहूर्तानि प्राण प्रतिष्ठन सहस्र कोटि भक्तानि जप साफल्य श्रीराम जय राम सहस्र कोटि भक्तानि जप साफल्य श्रीराम जय राम अयोध्यान्तुवत रामलल्ल देवस्थान श्रीरामचन्द्राले बालरूप प्रतिष्ठन् अयोध्यान्तुवत रामलल्ल देवस्थान सरयूतीर्ण स्नान पुण्य जन्मान्तरादि सुकृतधन्य सरयूतीर्ण स्नान पुण्य जन्मान्तरादि सुकृतधन्य धनुष्मानुदोनो योधा समान श्रीराम जय राम धनुष्मानुदोनो योधा समान श्रीराम जय राम अयोध्यान्तुवत रामलल्ल देवस्थान श्रीरामचन्द्राले बालरूप प्रतिष्ठन् अयोध्यान्तुवत रामलल्ल देवस्थान ಮಂದಹಾಸು ಉಂಟಾವಲು ದರ್ಶನ ಪ್ರೋಭ ಕೃಪಾ ದೃಷ್ಟಿ ಕರುಣಾಕ ನಯನ ಯೋಗ ಉಂಟಾವಲೆ ಮಂದಹಾಸು ದರ್ಶನ ಪ್ರೋಭ ಕೃಪಾ ದೃಷ್ಟಿ ಕರುಣಾಕ ನಯನ ಯೋಗ ನಮನ್ ಕರ್ತ ದೇವಾ ಪ್ರಿಯಂಕ ಸಾಂಗ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ನಮನ್ ಕರ್ತ ದೇವಾ ಪ್ರಿಯಂಕ ಸಾಂಗ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಅಯೋಧ್ಯಾन्तುವತ ರಾಮಲಲ್ಲ ದೇವಸ್ಥಾನ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರಾಲೆ ಬಾಲರೂಪ प्रतिष्ठन् अयोध्यान्तुवत रामलल्ल देवस्थान रामनामध्यान आतेंचियं कथन राम नाम ध्यान तीर्षियं कथन रामनामध्यान आतेंचियं कथन राम नाम ध्यान तीर्षियं
करा तुम्ही सदा भजन करा तुम्ही सदा श्रीराम जय राम भजन करा तुम्ही सदा श्रीराम जय राम अंत्य करा तुमचा अंत्य करा तुमचा अंक दूर राम राम ध्यान राम नाम ध्यान दीप्सियं कदन भक्ति न बलियारी नाम यतक वालो भक्ति रमयारी नाम यतक बाळो नाम यतक वालो नाम यतक वालो नाम यतक बाळो नाम यतक बाळो राम नाम ध्यान राम नाम ध्यान राम नाम ध्यान भजरे मनातु नित्य निरंतर वेंकटरमणाक भजरे मनातु नित्य निरंतर वेंकटरमणाक तु केಳಿದಯೇನ ಶ್ರೀರಾಮ ಮಿಳ್ತಾನೆ ಜನ್ಮಾಚೆ ಪ್ರಮಣಾಕ
जय जय हे वेङ्कटरमणा जय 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 हे वेङ्कटरमणा जय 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 हे वेङ्कटरमणा जय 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 हे वेङ्कटरमणा राकहंका सङ्कटहरणा राकहंका सङ्कटहरणा जय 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 हे वेङ्कटरमणा
രാമ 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 ഭജേ വിശേഷ സുന്ദരം സമസ്ത പാപഖണ്ഡനം സ്വഭക്ത ചിത്തരഞ്ജനം സദൈവ രാമമദ്വയം രാമ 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 രാമ
ವರಪ್ರದ ಚರಿತಾ ಪರಿಪಾಲಿಸು ನಮ್ಮ ಹರೇ ವೆಂಕಟ ಶೈಲವಲ್ಲಭ ಸ್ಮರಿಸುವಿನಾ ನಿನ್ನ ಕರುಣಾಪೂರ್ಣ ವರಪ್ರದ ಚರಿತ ಪರಿಪಾಲಿಸು ನಮ್ಮ ಹರೇ ವೆಂಕಟ ಶೈಲವಲ್ಲಭ ಸ್ಮರಿಸುವಿನಾ ನಿನ್ನ ಕರುಣಾಪೂರ್ಣ ವರಪ್ರದ ಚರಿತ ಪರಿಪಾಲಿಸು ನಮ್ಮ ಪತಿತ ಪಾವನಾನಂದ ಜನ ಅಧಿಹಿತ ದಿವಿಜ ಮದನ ರಂಗ ಕಕರಾಚ್ಯುತ ಅಚ್ಯುತ ನಿಲಯನಿಕೆ ಸದನ ಸುಗುಣ ರಂಗ ಪತಿತ ಪಾವನಾನಂದ ಜನ ಅಧಿಹಿತ ದಿವಿಜ ಮದನ ರಂಗ ಕಕರಾಚ್ಯುತ ಅಚ್ಯುತ ನಿಲಯನಿಕೆ ಸದನ ಸುಗುಣ ರಂಗ ಹರೇ ವೆಂಕಟ ಶೈಲವಲ್ಲಭ ಸ್ಮರಿಸುವಿನಾ ನಿನ್ನ ಕರುಣಾಪೂರ್ಣ ವರಪ್ರದ ಚರಿತ ಪರಿಪಾಲಿಸು ನಮ್ಮ ದೋಷ ದೂರ
सुन्दर मदन मोहन राधे गोपाल श्याम सुन्दर मदन मोहन राधे गोपाल राधे गोविन्द भजो राधे गोपाल राधे गोविन्द भजो राधे गोपाल श्याम सुन्दर मदन मोहन राधे गोपाल श्याम सुन्दर मदन मोहन राधे गोपाल राधे गोविन्द भजो राधे गोपाल
ಹರಿ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ವಾಸುದೇವ ಜಯ ಗೋವಿಂದ ವಾಸುದೇವ ಜಯ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ಉಡುಪಿಯ ಕೃಷ್ಣ ಗೋವಿಂದ ಕೊಡಗಿ ಕೊಡಯನೆ ಗೋವಿಂದ ಉಡುಪಿಯ ಕೃಷ್ಣ ಗೋವಿಂದ ಕೊಡಗಿ ಕೊಡೆಯನೆ ಗೋವಿಂದ ಪಂಡರಿನಾದ ಗೋವಿಂದ ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠಲ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ತಿರುಪತಿ ವೆಂಕಟ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀರಂಗನಾದ ಗೋವಿಂದ ತಿರುಪತಿ ವೆಂಕಟ ಗೋವಿಂದ ಶ್ರೀರಂಗನಾಥ ಗೋವಿಂದ ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ ಜಯ ಗೋವಿಂದ ಅನಂತ ಶಯನ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ಭಕ್ತವತ್ಸಲನೇ ಗೋವಿಂದ ಆಪದ್ಬಾಂಧವ ಗೋವಿಂದ ಭಕ್ತವತ್ಸಲನೇ ಗೋವಿಂದ ಆಪದ್ಬಾಂಧವ ಗೋವಿಂದ ಅನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಪತಿತ ಪಾವನ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ಜಗದೋದ್ಧಾರಕ ಗೋವಿಂದ ವಿಶ್ವಕುಟುಂಬಿ ಗೋವಿಂದ ಜಗದೋದ್ಧಾರಕ ಗೋವಿಂದ ವಿಶ್ವಕುಟುಂಬಿ ಗೋವಿಂದ ಇಂದಿರ ಮಂದಿರ ಗೋವಿಂದ ಸುಂದರ ಮೂರ್ತಿ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ವಾಸುದೇವ ಜಯ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರಿ ಗೋವಿಂದ ರಾಮ ಕೋದಂಡ ರಾಮ ರಾಮ ಕಲ್ಯಾಣ ರಾಮ ರಾಮ ಕೋದಂಡ ರಾಮ ರಾಮ ಕಲ್ಯಾಣ ರಾಮ ರಾಮ ಕೌದಾಂಬಿ ರಾಮ ರಾಮ ರಾಮಯ್ಯ ರಾಮ ರಾಮ ಪಟ್ಟಾಭಿ ರಾಮ ರಾಮ ರಾಮಯ್ಯ ರಾಮ ರಾಮ ಕೋದಂಡ ರಾಮ ರಾಮ ಸೀತಾಪತಿ ರಾಮ
राधे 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 गोविंद राधे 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 गोविंद राधे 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 गोविंद राधे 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 गोविंद राधे गोविंद राधे गोविंद वृंदावन चंद्र वृंदावन चंद्र अनाथ नारायण
श्रीनिवासा तुझे रागम का आणि एक देवना तुझे वरी रचो अंगिले संसाराक आणि एक देवना तुझे वरी रचो अंगिले संसाराक श्रीनिवासा तुझे रागम का वैकुंठ सोडू तू भुईचे रैया भक्तांच्या वैकुंठ सोडू तू भुईचे रैया भक्तांच्या लोक म्हणता तू गेले नावती लोक म्हणतात तू गेले नावते कलिकल्मषितं श्रीनिवासा तुझे रागम का आणि एक देवना तुझे वरी रचो अंगिले संसाराक श्रीनिवासा तुझे रागम का लक्ष्मीपती तुका कसले कोका प्रसन्न संसार लक्ष्मीपती तुका कसले कोका प्रसन्न संसार रक्षकुवंका वेंकटपति तू पावदो कदम सागर रक्षकुवंका वेंकटपति तू पावदो कदम सागर श्रीनिवासा तुझे रागम
सर्वत्र गोविन्द नाम संकीर्तनं गोविन्द हरि गोविन्द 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 गोविन्द हरि गोविन्द हरि गोविन्द हरि गोविन्द गोविन्द हरि गोविन्द हरि गोविन्द हरि गोविन्द सर्वत्र गोविन्द नाम संकीर्तनं गोविन्द हरि गोविन्द सर्वत्र गोविन्द नाम संकीर्तनं गोविन्द
श्रीनरसिंहदेवा भक्ताङ्करक्षका दर्शनदीपो देवा श्रीनरसिंहा दर्शनदीपो देवा श्रीनरसिंहदेवा भक्तांकरक्षका
ಿ
हृदयस्थमाना सेवेचे अनंतेश्वर संजीव शणै गोमाना सेवेचे टीपी शणै फॅमिली निकेश मल्ल्या गौतम शणै ऐक्य समिती रतीश शणै दर्शन शणै विजया कुमारी शणै शणै उदयनाथ प्रभु राजोपचार सेवेचे दिनेश नायक संगीता कामत श्रुति कामत स्वामिनं सच्चिदानन्दरूपं